भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्री कृष्ण जय जय श्री रामचंद्र जय जय नारायण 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 श्री हरे नारायण। ओम नमो भगवते वासुदेवाय। अथ दशमोऽध्याय श्रीशुक उवाच। अथ सिन्धुसौवीरपदे रहूगणस्य व्रजत इक्षुमत्यास्तडे तल्कुलपदिना शिबिकावाहपुरुषान्वेषणसमये दैवेनोपसादितः सद्विजवर उपलब्ध एष पीवा युवा संहरनाङ्गो गोखरवद्धुरं वोढुमलमिति पूर्ववृष्टिगृहीतैः सह गृहीत प्रसभमददरिह उवाह शिबिकां समहानुभाव यदा हि द्विजवरस्येषु मात्रावलोकानुगतिर्न समाहिता पुरुषगतिस्तदा विषमगतां स्वशिबिकां रघुगणौपधार्य पुरुषानधिवगदाहहे वोढार साध्वधिक्रमद किमिति विषममुह्यते यानमिति। अथ दईश्वरवजस्वोपालम्भं वागण्योपाय तुरीया शङ्कितमनसस्तं विज्ञापयां बभूवु न वयं नरदेव प्रमत्ता भवन् नियमानुपथा साध्वेव वहाम अयमधुनैव नियुक्तोऽपि न द्रुतं व्रजति नानेन सह वोढुमुह वयं पारयाम इति सांसर्गिको दोष एव नूनमेकस्यापि सर्वेषां सांसर्गिकाणां भवितुमर्हतीति निश्चित्य निशम्य कृपणवजो राजारहुगण उपासितवृद्धोऽपि निसर्गेण बलात्कृत ईषदुत्थितमन्यु अविस्पष्टब्रह्मतेजसं जातवेदसमिव रजसावृतमतिराह अहो कष्टं भ्रातर्व्यक्तमुरु परिश्रान्तो दीर्घमध्वानमेक एव ऊहिवान् सुचिरम् नादिवीव न संहरनाङ्गो जरसा चोपद्रुतो भवन् सखे नो एवापर एते सङ्घट्टिन इति बहुविप्रलब्धोऽप्यविद्यया रचितद्रव्यगुणकर्माशय स्वचरम कळेबरे वस्तुनि संस्थानविशेषेऽहम् ममेत्यनध्यारोपितमिथ्याप्रत्ययो ब्रह्मभूतस्तूष्णीं शिबिकां पूर्ववधुवाह। अथ पुनः स्वशिबिकायां विषमगदायां प्रकुपित उवाच रघुगण किमिदमरे त्वन् जीवन्मृतो मां गतर्थीकृत्य भर्तृशासनमतिशरसि भर्तृशासनमतिचरसि प्रमत्तस्य च ते करोमि चिकित्सां दण्डपाणिरिव जनताय यथा प्रकृतिं स्वां भजिष्यस इति। एवं बहु अबद्धमपि भाषमाणं नरदेवाभिमानं रजसा तमसानुविद्धेन मदेन तिरस्कृताशेष भगवत्प्रियनिकेतं पण्डितमानिनं स भगवन् ब्राह्मणो ब्रह्मभूतः सर्वभूतसुहृदात्मा योगेश्वर जज्ञायां नादिव्युत्पन्नमतिं स्मयमानैव विगतस्मयैदवाह। ब्राह्मणो वाच त्वयोदिदं व्यक्तम् अविप्रलब्धम् भर्तुस्समे स्याद्यदि वीरभार गन्धुर्यदि सा स्यादधिगम्यमत्वा पीबेदिराशो न विदां प्रवाद स्थौल्यं कार्श्यं व्याधयाधयश्चक्षुत्रभयङ्गलिरिच्छाजरा च निद्रारतिर्मन्युरहं मदशुजो देहेन जातसि हि मेन सन्धि जीवन्मृतत्वं नियमेन राजन्नाद्यन्तवद्यद्विकृतस्य दृष्टं स्वस्वाम्यभावो ध्रुव ईड्य यत्र तर्ह्युच्यते सो विधिकृत्य योग विशेषबुद्धेर्विपनं मनाच्चापश्याम यन्न व्यवहारतोऽन्यल्
कईश्वरस्तत्र किमीशितव्यं तथापि राजन् करवाम किं ते उन्मत्तमत्त जडबल सुसंस्थां गदस्य मे वीर चिकित्सितेन अर्थक्रिया कियान् भवदा शिक्षितेन लब्ध स्तब्ध प्रमत्तस्य च पिष्टपेशा श्रीशुक उवाच एतावदनुवाद परिभाषया प्रत्युदीर्य मुनिपर उपशमशील उपरदानाज्ञ निमित्तोपभोगेन कर्मारब्धम् व्यपनयन् राजयानमपि तथोपाह सजापि पाण्डवेय सिन्धु सौवीरपति तत्त्वजिज्ञासायां सम्यक् श्रद्धयाधिकृताधिकार तद्हृदय ग्रन्थिमोचनम् द्विजपराश्रुत्य बहुयोग ग्रन्थसम्मतम् त्वरयावरुह्य शिरसा पादमूलमुपसृत क्षमापयन् विगत नृपदेव विस्मय उवाच कस्त्वं निगूढश्चरसि द्विजानां बिभर्षि सूत्रं कथमोऽवधूत कस्यासि कुत्रत्यैहापि कस्माल्क्षेमाय नश्चेदसि नोद शुक्ल नाहं विशङ्गे सुरराज वज्राल् न त्रक्षशूज शूलाल् न यमस्य दण्डाल् नाग्न्यर्कसोमानिलवित्तपास्त्राल् शङ्खे वृषं ब्रह्मकुलापमानाल् तद्ब्रूह्यसङ्गो जडबन्निगूढविज्ञानवीद्योपिचरस्यपार वजांसि योगग्रथितानि साधो न क्षमन्ते मनसापि भेत्तुम् अहं च योगेश्वरमात्मतत्त्वपितां मुनीनां परमं गुरुं वै प्रष्टुं प्रवृत्त किमिहारणं दल् साक्षात् हरिं ज्ञानकलापतिर्नम् स वै भवान् लोकनिरीक्षणार्थमव्यक्तलिङ्गो विचरस्यपि स्विल् योगेश्वराणां गतिमन्दबुद्धि कथं विचक्षीद गृहानुबन्ध दृष्टश्रमकर्मदात्मनो वै भर्तुर्गन्धुर्भवतश्चानुमन्ये यथा सदोदानायनाद्यभावाल् समूल इष्टो व्यवहारमार्ग स्थाल्यग्निदापाल्पयसोऽभितापत्तत्तापतत्तण्डुलगर्भरन्धि देहेन्द्रियाश्वासे सन्निकरिषाल् तल्संसृति पुरुषस्यानुरोधाल् शास्ताभिगोप्ता नृपति प्रजानां यकिङ्करो वै न विनष्टिपिष्टम् स्वधर्ममाराधनमच्युतस्य यदीह मानो विजहात्यघौघं तन्मे भवन् नरदेवाभिमानमदेन तुच्छीकृतसत्तमस्य कृषीष्ट मैत्रीदृशमार्थबन्धो यथादरे सदवध्यानमम्ह न विक्रिया विश्वसुहृत्सखस्य साम्येन वीदाभिमतेस्तवापि महद्विमानात् सुकृदाधि मातृङ्क्षत्यदूरादभिशूलपाणि श्रीकृष्णाय नमो नमावन्दक्सलिति श्रीमद्भागवते महाप्राणे पारमहंस्यां संहितायां पञ्चमस्कन्धे दशमोऽध्याय सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनम् गोविन्द गोविन्द श्रीकृष्णाय नमो नमः एकादशोऽध्याय ब्रह्मण उवाच अगोविद कोविदवादवादन्वदस्यथो नादिविदं वरिष्ठ न सूरयो हि व्यवहारमेनं दत्त्वा वमनिषेन सकामनन्दि तथैव राजन्मुरुगार्हमेध विदान विद्योर्विजृम्भितेषु न वेदवादेषु हि तत्त्ववादप्रायेण शुद्धो नु जगास्ति साधु न तस्य तत्त्वग्रहणाय साक्षाल्वरीयसीरपि वाचः समासन् स्वप्ने निरुक्त्या गृहमेति सौख्यं नयस्य हेयानुविदं स्वयं स्याल् यावन्मनोरजसा पुरुषस्य सत्त्वेन वा तमसा वा निरुद्धम् चेदोभिरागोदिभि आदरोति निरङ्कुशङ्कुशलं चेतरं वा सवासनात्मा विषयोपरकृतो गुणप्रवाहो विकृतषोडशात्मा विभ्रत्पृथङ् नामभिरूपभेदमन्तर्बहिष्ठं च पुरैस्तनोति दुःखं सुखं व्यतिरिक्तं च तीव्रं कालोपपन्नं फलमाव्यनकृति आलिङ्ग्यमाय आरिजितान्तरात्मा स्वदेहिनं संसृति अक्रगूढ तवानयं व्यवहारस्सलाभि क्षेत्रज्ञसाक्ष्यो भवति स्थूलसूक्ष्म तस्मान्मनोलिङ्गपदो वदन्ति गुणागुणत्वस्यापरावरस्य गुणानुरक्तं व्यसनाय जन्तोक्षयमाय नैर्गुण्यमतोः मनस्याल् यथा प्रदीपो घृतवर्तिमश्नन् शिखासधूमा भजति ह्यन्यदा स्वम्
പദം തഥാ ഗുണകർമാനുബദ്ധം വൃത്തിർമനശ്രേതേന്യത്തതത്വം ഏകാദശാസൻ മനസോ വിവർത്തയാകൂതേ പഞ്ചധിയോഭിമാന മാത്രാണി കർമാണി പുരംജദാസാം വദന്തി ഹൈകാദശവീരഭൂമീ ഗന്ധാകൃതി സ്പരിശ രസശ്രവാംസി വിസർഗരത്യർത്യഭിജൽപ്പശില്പാഹ ഏകാദശം സ്വീകരണം മമേതി ശയ്യാമഹം ദ്വാദശമേകാഹു ദ്രവ്യസ്വഭാവാശയ കർമ്മകാലൈരേകാദശാമി മനസോ വികാര സഹസ്രശ ശതശ കോടിശ്ച ക്ഷേത്രജ്ഞതോ ന വിധോ ന സുതസ്വദസ്യു ക്ഷേത്രജ്ഞേദാ മനസോ വിഭൂതി ജീവസ്യ മായാരിജസ്യ നിത്യാ ആവിർഹിതാ ക്വാപി ദ്രോഹിതാശ്ചാ ശുദ്ധോ വിജിഷ്ടേഹ്യ വിശുദ്ധകർത്തോ ക്ഷേത്രജ്ഞാത്മാപുരുഷപുരാണ സാക്ഷാൽ സ്വയം ജ്യോതിരജപരേശ നാരായണോ ഭഗവാൻ വാസുദേവ സ്വമായ ആത്മന്യവധീയമാന യഥാനില സ്ഥാവരജംഗമാനാം ആത്മസ്വരൂപേണ നിവിഷ്ട ഈശേൽ ഏവം പരോ ഭഗവാൻ വാസുദേവ ക്ഷേത്രജ്ഞാത്മേദമനുപ്രവിഷ്ട നയാവതേതാംന്ദ്രവിധൂയമായാം വയുനോദയേന വിമുക്ത സങ്കോചിത ഷഡ്സ പത്മോ വേദാത്മതത്വം പ്രമദീഹതാവൽ നയാവതേതന്മനാത്മലിംഗം സംസാര താപാപനം ജനസ്യ യച്ഛോകമോഹാമയ രാഗലോഭ വൈരാനുബന്ധം മമതാം വിധത്തെ ഭ്രാതൃവ്യമേനന്ദതഭ്രബീജ്യമുപേക്ഷയാധ്യേതിതമ പ്രമദ്ദ ഗുരോ ഹരേ ചരണോപാസനാസ്ത്രോ ജഹി വിളീകം സ്വയം ആത്മമോഷം ശ്രീകൃഷ്ണായ നമോ നമഃ ഹരി ഓം തത്സരിതി ശ്രീമദ്ഭാഗവതേ മഹാപുരാണേ പാരമഹംസ്യാം സംവിധായാം പഞ്ചമസ്കന്ധേ ബ്രാഹ്മണരെ ഊഗണ സംവാദേ ഏകാദശോധ്യായ സർവത്ര ഗോവിന്ദനാമ സങ്കീർത്തനം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ നാരായണ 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 സർവേശ്വരിയായ ജഗദംബിക ആദിപരാശക്തി ഭദ്രകാളി സ്വരൂപത്തില് വിഗ്രഹത്തിൽ നിന്നും പ്രാദുർഭാവം ചെയ്ത് പരമഭക്തനായ ആ മഹാനുഭാവൻ യോഗീശ്വരൻ ജടഭരതനെ രക്ഷിച്ച അതിവിശേഷപ്പെട്ട ചരിത്രത്തോടു കൂടിയിട്ടാണ് രണ്ടാം സുദിനത്തിൽ സമർപ്പിച്ചത്. ഇന്നിതാ അതിന്റെ തുടർച്ചയായിട്ടുള്ള കഥാഭാഗങ്ങള്, ബ്രാഹ്മണ രഹൂഗണ സംവാദം എന്ന ജടഭരതന്റെ പിന്നീടുള്ള ചരിത്രം, അത് കഴിഞ്ഞ് ഭൂലോക ജ്യോതിർഗോള വർണ്ണന, പ്രപഞ്ചത്തിന്റെ സ്ഥിതിയെക്കുറിച്ചൊക്കെ പറഞ്ഞ്, നവഖണ്ഡങ്ങളിലുമുള്ള ആരാധനയെക്കുറിച്ച് പറഞ്ഞ്, കലിയുഗത്തിന്റെ മഹത്വത്തെക്കുറിച്ച് പറഞ്ഞ്, സുതലത്തെക്കുറിച്ച് വർണ്ണിച്ച്, നരകങ്ങളെക്കുറിച്ച് വർണ്ണിച്ചതിന് ശേഷം പഞ്ചമസ്കന്ധം സമർപ്പിച്ച് അഷ്ടമസ്കന്ധത്തില് അജാമിളോപാഖ്യാനം എന്ന നാമത്തിന്റെ മഹത്വത്തോടു കൂടിയിട്ട് കഥാഭാഗങ്ങൾ വിസ്തരിച്ച് അങ്ങനെ വർണ്ണിച്ച് വൈകുന്നേരം 5:30 നരസിംഹമൂർത്തിയുടെ സത്വഗുണപ്രധാനിയായ ഭഗവാൻ വിഷ്ണുവിന്റെ രജോഗുണപ്രധാനമായ അവതാരം നരസിംഹാവതാരത്തിലേക്ക് എത്താനുള്ള സുദിനമാണ്. വേണ്ടതുപോലെ നമുക്ക് ഏറ്റെടുക്കാനും സാധിക്കട്ടെ എന്ന് പ്രാർത്ഥിക്കാം. സർവത്ര ഗോവിന്ദനാമ സങ്കീർത്തനം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ